नाज़रान के अहम ब्रेकिंग न्यूज़ ॾींदा हलो त ईरानी सदर इब्राहिम रईसी हेलीकॉप्टर हादसे में फौत थी वियो। तेहरान टाइम्स मूजिब ईरानी परॾे वज़ीर बि हेलीकॉप्टर हादसे में फौत थी वियो। ईरानी सदर जे हेलीकॉप्टर हादसे में समूरा माण्हू फौत थी विया आहिनि। हेलीकॉप्टर हादसे में तबरेज़ जो गवर्नर बि फौत थी वियो। नाज़रीन, हिकु दफ़ो ॿीहर अव्हां खे हिकु अहम ब्रेकिंग न्यूज़ ॾींदा हलो त ईरानी सदर इब्राहिम रईसी हेलीकॉप्टर हादसे में फौत थी वियो। तेहरान टाइम्स मूजिब ईरानी परॾे वज़ीर बि हेलीकॉप्टर हादसे में फौत थी वियो। ईरानी सदर जे हेलीकॉप्टर हादसे में समूरा माण्हू फौत थी विया आहिनि। हेलीकॉप्टर हादसे में तबरेज़ जो गवर्नर बि फौत थी वियो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।